नमस्ते, प्रणाम, जय सीताराम। हाय मेरी प्यारी दीदियों, आप लोगों के लिए बहुत ही प्यारा, बहुत ही सुंदर एगो गारी गीत सुनावे जा रहल बानी। बैठक गीत बा, जौने समय पाहुन लोग आकर के बैठे न पहली पहली बार खाना खाए खातिर, ओ समय का गीत बा। त आई सुनिए गीत के। झन झन पीढ़ावा आंगनवा में बिछेला, झन झन पीढ़ावा आंगनवा में बिछेला। हाजी बैठी ना सजन जंघ जोरी जी, हाजी बैठी ना सजन जंघ जोरी जी। केथुए कथाली केथुए लागल बारी हो, केथुए कथाली केथुए में लागल बारी हो। हाजी केथुए भरल बारी बारी जी, हाजी केथुए भरल बारी बारी जी। सोनवा क थाली रूपे क लागल बारी हो, सोनवा क थाली रूपे के लागल बारी हो। हाजी पाँचो भोजन भरल बारी जी, हाजी बारहो भोजन भरल बारी जी। केथुए क लोटा केथुआ लागल डोरी हो, केथुए क लोटा केथुआ में लागल डोरी हो। हाजी केथुए भरल बारी बारी जी, हाजी केथुए भरल बारी बारी जी। सोनवा क लोटा रूपे के लागल बारी जी, सोनवे क लोटा रूपे के लागल बारी।